वाइपेदारनि जे लाइ ख़ुशख़बरी व्हाट्सएप में अहम तब्दीलियूं। व्हाट्सएप पाण एतिराफ़ कयो आहे त अहिड़ा केतिरा ई नवां फीचर्स जिन बाबति सार्फ़िन खे ख़बर नाहे, उहो ई सबबु आहे त व्हाट्सएप हिकु ख़ासि मेमो में 2024 में थियण वारी कुझु वॾियुनि तब्दीलियुनि जो ज़िक्र कयो आहे। बरतानवी मीडिया जी रिपोर्ट मूजिबि व्हाट्सएप जे मरतब कयल लिस्ट में मथे ॾिनल फीचर जो नालो व्हाट्सएप वेब जे राब्तनि खे शामिल करणु आहे ऐं उन जो मतिलबु आहे त सार्फ़िन हाणे व्हाट्सएप वेब ते राब्तनि खे मुनज़्ज़म करे सघनि था। उन सां गॾु तव्हां हिन सहूलियत खे ॿियनि डिवाइसुनि में मुखिया अकाउंट सां पिणु ॻंढे सघो था। हिन अपडेट सां तव्हां हाणे सिर्फ़ु व्हाट्सएप ते राब्तनि खे महफ़ूज़ करे सघो था, मतिलबु त उन्हनि खे फ़ोन में शामिल करण जी का ज़रूरत नाहे। व्हाट्सएप जे मुताबिक़ इवेंट्स फीचर सार्फ़िन खे नवां इवेंट्स सेट करण जी इजाज़त ॾिए थो, जॾहिं त पाण मुरादो यादि ॾियारींदड़ वसूल कंदा। 2024 ईस्वी में वीडियो कॉलिंग खे बि व्हाट्सएप ग्रेड कयो वियो ऐं हाणे तव्हां 32 माण्हुनि सां वीडियो चैट करे सघो था, जॾहिं त केतिरा ई फिल्टर ऐं पस मंज़र पिणु मौजूदु आहिनि। व्हाट्सएप कॉलिंग खे व्हाट्सएप अपडेट करे छॾियो आहे। व्हाट्सएप पारां ऑडियो कॉलिंग जे मयार खे बि बहितर कयो वियो आहे ऐं उहो ख़ुदकार तरीक़े सां तेज़ इंटरनेट कनेक्शन थिए थो। तेज़ इंटरनेट कनेक्शन ते वीडियो कॉलनि लाइ हिकु मयारी रेज़ोल्यूशन फीचर पिणु हिन साल व्हाट्सएप जो हिसो बणिजी वियो। मेटा जी मिल्कियत वारी ऐप चैनल कैटेगरीज़ मुतारिफ़ करायो, जॾहिं त तस्वीरुनि खे स्टिकर्स में तब्दील करण जी सहूलियत पिणु फ़राहम कई वई। अहिड़ी तरह चैनलनि ते वॉइस अपडेट्स ऐं 16 एडमिनिस्ट्रेशन जी सपोर्ट पिणु शामिल कई वई आहे। तव्हां बि पिणु अॻिते करे सघो था उनखे हिकु चैनल, पोस्टूं, चैट या स्टेटस ॾांहुं। जेकॾहिं तव्हांखे मथे ॼाणियल फीचर्स जी ख़बर न हुई त हाणे तव्हां उन्हनि खे व्हाट्सएप ते इस्तेमालु करे सघो था।